एह् आकाशवाणी जम्मू ऐ, संञा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। केंद्र सरकार नै ड्रोन सरबंधी नियमें दा ऐलान कीता ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे नमें नियम नमियें काड्डें ते कारोबार लेई नमियां संभावना पैदा करङन ते स्टार्टअप्स आस्तै बड़े मददगार साबत होङन। सरकार जम्मू कश्मीर गी देसै दी हुनर सरबंधी राजधानी बनाने आस्तै महत्वाकांक्षी योजना पर कम्म करा करदी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर गी अगले ब'रे मार्च म्हीने तगर 50,000 करोड़ रपें दी रास पूंजी आह्ले प्रस्ताव हासल होङन। सब्भनें भारतीयें गी अफगानिस्तान थमां सुरक्षित वापस आह्नेआ जाग। विदेश मंत्री एस जयशंकर होरें सब्भनें सियासी पार्टियें दे संसदी दल दे नेताएं गी अफगानिस्तान दे मौजूदा हालात बारै अवगत करोआया। ते जम्मू कश्मीर च कल कोरोना वायरस दे 126 नमें मामले सामने आए। मुल्ख भरै च कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर 97.63% होई गेई ऐ। अजें तगर मुल्ख भरै च 60 करोड़ 30 लक्ख शा मते लोकें दा टीकाकरण करी लैता गेदा ऐ। खबरें दी तफसील कोला पैह्ले इक अपील। राष्ट्र नै 18 ब'रें कोला मती बरेसू दे लोकें गितै 21 जून 2021 थमां सरकारी केंद्रें च मुफ्त कोविड-19 टीकाकरण अभियान च तेजी लेई आंदी दी ऐ। अस युवा श्रोताएं गी सलाह दिन्ने आं जे ओह् टीका लोआई लैन। साढ़े श्रोताएं गी इब्बी सलाह दित्ती जंदी ऐ जे ओह् सुरक्षा उपाएं च कमी नेईं करन, की जे कोविड-19 दा साढ़ी जिंदू पर खतरा अजें बी बने दा ऐ। मेहरबानी करियै जेकर बाह्र जाना अत्त जरूरी नेईं होऐ तां घर गै र'वो ते चार सखल्ले उपाऽ जारी रक्खो। मुंहै पर मास्क पाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो, हत्थ ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख ध्यान देओ ते कोविड थमां बचाऽ आह्ला टीका लोआई लैओ। कोविड मतल्लक कुसै जानकारी ते मार्गदर्शन गितै तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरें उप्पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 23978046 ते दूआ नंबर ऐ 1075। हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे ड्रोन दे नमें नियम कायदें कन्नै स्टार्टअप ते इस खेतर च कम्म करने आह्ले युवाएं गी बड़ी मती मदद हासल होग। अपने केईं सारे ट्वीट सनेह च मोदी होरें आखेआ जे इनें नियमें कन्नै नमियें काड्डें ते कारोबार करने दी नमीं उम्मीद बनोग ते नमें काड्डें, प्रौद्योगिकी ते इंजीनियरिंग दे माध्यम राएं भारत गी ड्रोन हब बनने च मदद थ्होग। उनें इब्बी आखेआ जे नमें नियम इस खेतर आस्तै बड़े फायदेमंद साबत होङन। केंद्र सरकार नै ड्रोन उड़ाने सरबंधी नमें नियम जारी करी दित्ते न। नमें नियमें मताबक हवाई अड्डे दी परिधि सोआं येलो जोन क्षेत्र गी 45 किलोमीटर समां घटाइयै 12 किलोमीटर करी दित्ता गेआ ऐ। हवाई अड्डे दे आले दुआले ग्रीन जोन च 8 सोआं 12 किलोमीटर बश्कार दे क्षेत्र च 2 फीट तगर ड्रोन दे संचालन आस्तै कुसै बी इजाजत दी लोड़ नेईं ऐ। ड्रोन ते ड्रोन टैक्सियें च भारे पेलोड लेई जाने दी क्षमता गी 300 सोआं बधाइयै 500 किलोग्राम करी दित्ता गेआ ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे सरकार केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर गी हुनर सरबंधी केंद्र बनाने आस्तै महत्वाकांक्षी योजना पर कम्म करा'रदी ऐ। नेशनल इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलाजी श्रीनगर लेई जागतें दे होस्टल दा नींह पत्थर रक्खने लेई आयोजित वर्चुअल कार्यक्रम गी संबोधित करदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें एह् गल्ल आखी। इसदी समर्थ 700 बिस्तरें दी ऐ। उनें आखेआ जे 28,400 करोड़ रपें दी नमीं उद्योगिक नीति केंद्र शासित प्रदेश च बड्डे पैमाने उप्पर निवेश गी आकर्षित करा'रदी ऐ, उद्योग सैक्टर च तब्दीली आह्नने दा कम्म करा'रदी ऐ। उनें आखेआ जे जेकर अस इसलै दी स्थिति ते रफ्तार मताबक चलगे तां फ्ही अगले ब'रे दे मार्च म्हीने तगर एह् 50,000 करोड़ रपेऽ होग। उनें आखेआ जे सरकार केंद्र शासित प्रदेश च नमियें काड्डें, खोज, इजाद, उनेंगी विकसित करने ते सिखलाई देने लेई नमें केंद्र खडेरने पर बी कम्म करा'रदी ऐ, तां जे हुनरमंद सिखलाई देइयै लोकें गी अज्जै कल्लै दियें जरूरतें स्हाबै त्यार कीता जाई सकै। केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान होरें अपने वीडियो सनेह च आखेआ जे जम्मू कश्मीर दे युवा ऊर्जा, आसें तांगें ते ख्वाहिशें कन्नै भरोचे दे न। उनें आखेआ जे देस दे विकास च जम्मू कश्मीर दी मूल भूमिका ऐ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे अफगानिस्तान थमां सारे भारतीयें गी वापस अपने मुल्ख आह्नेआ जाग। इनें सारे नागरिकें गी ऑपरेशन देवी शक्ति तैह्त आह्नेआ जा'रदा ऐ। भारत नै अजें तगर अफगानिस्तान थमां छे डोआरियें च 800 लोकें गी आह्नेआ ऐ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें अज्ज बक्ख-बक्ख सियासी पार्टियें दे नेताएं गी अफगानिस्तान दी मौजूदा स्थिति ते भारत आसेआ उत्थै फसे दे भारतीयें गी वापस आह्नने दी रणनीति बारै अवगत करोआया। उनें आखेआ जे अफगानिस्तान दे लोकें कन्नै दोस्ती भारत लेई मायने रखदी ऐ। भारत इस सरबंधै च विश्व दे बक्ख-बक्ख देशें दे संपर्क च ऐ। जयशंकर होरें जोर देइयै आखेआ जे सरकार ते विपक्षी दलें दा इस बारै इक गै नजरिया ऐ। जम्मू कश्मीर ते लद्दाख दे हाई कोर्ट दे मुक्ख न्यायाधीश जस्टिस पंकज मित्थल होरें अज्ज श्रीनगर ते जम्मू च दो वर्चुअल ट्रैफिक अदालतें दा उद्घाटन कीता। इस किस्म दी वर्चुअल अदालत च सुनवाई दौरान कुसै बी पक्ख ते जजें गी बी अदालत च जाने दी लोड़ नेईं होग। ट्रैफिक पुलस पास्सेआ कीते गेदे डिजिटल चलान जां उंदे आस्सेआ कैमरे कन्नै रिकार्ड कीते गेदे चलान डिजिटल तरीके च गै इस वर्चुअल अदालतै अग्गै पेश कीते जाङन। एह् अदालत नियमें दी उल्लंघना करने आह्लें गी उंदे मोबाइल फोन पर गै इक विशेष समन जारी करोग। मोबाइल फोन पर समन हासल होई जाने परैंत आरोपी व्यक्ति कश दो विकल्प होङन, जां ते ओह् इस समन गी अदालत च चुनौती देऐ जां फ्ही वैब पोर्टल https://vcourts.gov.in पर जाइयै भुगतान करी देऐ। सरकारै अज्ज ई-श्रम पोर्टल जारी कीता ऐ तां जे असंगठित सैक्टर च कम्म करने आह्ले कम्मगारें सरबंधी डेटा किट्ठा कीता जाई सकै। इस पोर्टल राएं मुल्ख भरै च असंगठित सैक्टर च कम्म करने आह्ले कम्मगारें सरबंधी जानकारी किट्ठी कीती जाग। श्रम ते रोजगार सरबंधी मंत्री भूपेंद्र यादव होरें आक्खेआ जे इसदे राएं राष्ट्र दा निर्माण करने च सहायता देआ'रदे ऐ। इस सैक्टर दे लोकें गी उंदी भलाई बेहतरी लेई स्कीमें दा लाह् उंदे घरें दे कोल कश गै उपलब्ध होई सकोग। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। जम्मू कश्मीर च कोविड दे कल 126 नमें मामले सामने आए। इंदे चा 26 मामले जम्मू डिवीजन थमां ते 100 मामले कश्मीर घाटी थमां हे। 103 मरीजें गी कल ठीक होई जाने परैंत प्रदेश दे बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी बी दित्ती गेई। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च 45 ब'रें थमां बद्ध दी बरेस दे 99.75 प्रतिशत लोकें दा कोविड थमां बचाऽ आह्ला टीकाकरण करी लैता गेदा ऐ। तोआईं मुल्ख भरै च अजें तगर कोविड थमां बचाऽ आह्ली दवाई दियां 60 करोड़ 38 लक्ख 46,475 खुराकां लाभार्थियें गी दित्तियां जाई चुकी दियां न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इस म्हीने दी 29 तरीक गी आकाशवाणी दे अपने मन की बात कार्यक्रम दे राएं देश-विदेश च रौह्ने आह्ले लोकें कन्नै विचार सांझे करङन। एह् इस माहवार रेडियो कार्यक्रम दी 80मीं किश्त होग। प्रधानमंत्री मोदी होरें लोकें गी अपील कीती दी ऐ जे ओह् अपने सुझाऽ ते विचार उंदे नै सांझे करन। लोक अपने विचार ते सुझाऽ नमो ऐप जां माई गॉव ओपन फोरम उप्पर सांझे करी सकदे न। एह्दे अलावा लोक टोल फ्री नंबर 1800 117800 उप्पर फोन करियै बी प्रधानमंत्री हुंदे लेई अपने स्नेह हिंदी जां अंग्रेजी भाशा च रिकार्ड करोआई सकदे न। एह्दे लेई फोन लाइन 27 अगस्त तगर खुल्ली दी रौह्ग। रिकार्ड कीते गेदे किश स्नेहें गी इस कार्यक्रम च शामल कीता जाई सकदा ऐ। एह्दे अलावा लोक 1922 नंबरै पर मिस काल करियै ते मगरा एसएमएस राएं थ्होए दे लिंक उप्पर जाइयै बी प्रधानमंत्री होरें गी अपने सुझाऽ देई सकदे न। भारत दी आजादी दे 75 ब'रें दे सरबंधै च मुल्ख भरै च मनाए जा करदे आजादी का अमृत महोत्सव आह्ले जश्न दे तैह्त सूचना ते प्रसारण मंत्रालय दे फील्ड आउटरीच ब्यूरो पासेआ उधमपुर च द'ऊं दिनें दी फोटो प्रदर्शनी दा सरिस्ता कीता गेआ। इस प्रदर्शनी दे दरान भारत दी आजादी दी लड़ाई दे बक्ख-बक्ख पैह्लुएं ते स्वतंत्रता सेनानियें दे योगदान गी दर्शाने आह्लियां फोटोआं प्रदर्शित कीतियां गेइयां। एह्दा मकसद लोकें ते खास तौरा पर युवा पीढ़ी अंदर देशभक्ति दी भावना गी बल देना ते उनेंगी भारत दी आजादी कन्नै जुड़े दे तत्थें बारै जानकार बनाना हा। इस बारै आकाशवाणी समाचार कन्नै गल्लबात करदे होई फील्ड आउटरीच ब्यूरो उधमपुर दे फील्ड पब्लिसिटी अफसर खुर्शीद यूसुफ होरें आखेआ। ये जो फोटो एग्जीबिशन हमने लगाई थी यहाँ पे, it was regarding आज़ादी का अमृत महोत्सव। और चूंकि हम सबको पता है कि मिनिस्ट्री ऑफ आईएंडबी आजकल आइकॉनिक वीक मना रहा है, तो हमने इस सिलसिले में ये कोशिश की कि जो इंडियन फ्रीडम मूवमेंट में जितने भी लीडर्स ने हिस्सा लिया है, उनको दिखाने की हमने कोशिश की है इस एग्जीबिशन में। और इसके साथ साथ ही हमारे जो लोकल आइकन, हमने ब्रिगेडियर राजेंद्र सिंह के, उसके कुछ फोटोग्राफ्स हम यहाँ पे शोकास किए हमने। लोगों का काफ़ी अच्छा पार्टिसिपेशन रहा है। डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन से भी लोग आए थे, स्टूडेंट्स भी, टीचर्स भी आए थे इस एग्जीबिशन में, उन्होंने काफ़ी सराहा। इस्सै चाल्ली Bureau of Outreach and Communication Kathua पासेआ बी इस्सै किस्मै दा इक कार्यक्रम नंदपुर सांबा आह्ले सरकारी हायर सकैंडरी स्कूल च आयोजित कीता गेआ। इस दरान भारत दी आजादी दी लड़ाई कन्नै जुड़े दे पोस्टर ते होर दूइयां चीजें गी प्रदर्शित कीता गेआ तां जे लोकें ते खास करियै युवाएं अंदर देशभक्ति दी भावना गी बल दित्ता जाई सकै। इस मौके स्कूलै दे बेह्ड़े च बक्ख-बक्ख किस्मै दे केईं बूह्टे बी लाए गे। फौज नै जेईई मेन ते एडवांस्ड 2022 आह्ले इम्तिहान देने दे इच्छुक जम्मू कश्मीर दे ते लद्दाख केंद्र शासित प्रदेशें दे विद्यार्थियें आस्तै 11 म्हीनें दी मुफ्त रिहायशी कोचिंग दा ऐलान कीता ऐ। पेट्रोनेट कश्मीर सुपर 30 नां दे इस कार्यक्रम च सीट हासल करने लेई लैता जाने आह्ला इम्तिहान औंदे सितंबर म्हीने जम्मू कश्मीर च च'ऊं बक्ख-बक्ख केंद्रें च करोआया जाग। एह्दे लेई ओकड़े विद्यार्थियें गी योग्य मन्नेआ जाग जिनें 12मीं दा इम्तिहान पास कीते दा होग ते जिंदे परोआरै दी औंदन 2.5 लक्ख रपें शा मती नेईं होग। जम्मू च इम्तिहान औंदी 5 सितंबर गी सुंदरबनी च, जिसलै के श्रीनगर च औंदी 8 सितंबर गी इम्तिहान एसपी हायर सकैंडरी स्कूलै च लैता जाग। क्वाड मुल्खें भारत, अमरीका, जापान ते आस्ट्रेलिया दिएं नौसेनाएं पासेआ समुंदरी चुनौतिएं कन्नै निब्बड़ने आह्ला सांझा अभ्यास मालाबार 2021 अज्जै थमां शुरू होई गेआ ऐ। मालाबार 2021 आह्ले इस अभ्यास च जिमीं, शमान ते समुंदरै च जंग सरबंधी अभ्यास कीता जाग। एह् अभ्यास क्वाड मुल्खें गी इक दुए दी म्हारत ते तजुर्बें थमां लाह् हासल करने दा मौका उपलब्ध करोआग। मौसम विभाग दी जानकारी मुजब औंदी 28 अगस्त दे मगरा जम्मू कश्मीर च लोकें गी गर्मी आह्ले मौसम थमां किश राह्त हासल होग। मौसम विभाग दा आखना ऐ जे 28-29 अगस्त गी हल्की बरखा ब'रने दी संभावना ऐ, जेह्दे मगरा कश्मीर च तापमान च किश गिरावट दर्ज होग। जम्मू कश्मीर च इसलै बड़ी मती गर्मी पवा करदी ऐ। क्रिकेट च भारत ते इंग्लैंड बश्कार लीड्स च खेड्डे जा करदे पंज टैस्ट मैचें दी मौजूदा श्रृंखला दे त्रीये टैस्ट मैच दे अज्ज दूए ध्याड़े मेजबान इंग्लैंड नै अपनी पैह्ली पारी च खीरी रिपोर्ट हासल होने तोड़ी द'ऊं विकटें दे नुकसान उप्पर 196 रन बनाई लैते दे हे। कल मैच दे पैह्ले रोज टॉस जित्तियै पैह्ले बल्लेबाजी करदे होई भारत दी पूरी टीम छड़ी 78 रनजें पर गै आउट होई गेई। उआं पंज मैचें दी श्रृंखला च भारत एल्लै 1-0 कन्नै अग्गें चला करदा ऐ। श्रृंखला दा पैह्ला मैच बेनतीजा रेहा हा, जिसलै कि दूए मैच च भारत नै मेजबान इंग्लैंड गी 149 रनजें कन्नै हराई दित्ता हा। ते हून अखीरा च खास-खास खबरां इक बारी परतियै। केंद्र सरकार नै ड्रोन सरबंधी नियमें दा ऐलान कीता ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे नमें नियम नमियें काड्डें ते कारोबार लेई नमियां संभावना पैदा करङन ते स्टार्टअप्स लेई बड़े मददगार साबत होङन। सरकार जम्मू कश्मीर गी देसै दी हुनर सरबंधी राजधानी बनाने आस्तै महत्वाकांक्षी योजना पर कम्म करा करदी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर गी अगले ब'रे मार्च म्हीने तगर 50,000 करोड़ रपें दी रास पूंजी आह्ले प्रस्ताव हासल होङन। सब्भनें भारतीयें गी अफगानिस्तान थमां सुरक्षित वापस आह्नेआ जाग। विदेश मंत्री एस जयशंकर होरें सब्भनें सियासी पार्टियें दे संसदी दल दे नेताएं गी अफगानिस्तान दे मौजूदा हालात बारै अवगत करोआया। ते जम्मू कश्मीर च कल कोरोना वायरस दे 126 नमें मामले सामने आए। मुल्ख भरै च कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर 97.63% होई गेई ऐ। अजें तगर मुल्ख भरै च 60 करोड़ 30 लक्ख शा मते लोकें दा टीकाकरण करी लैता गेदा ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।